एन्दरा लगी रई होरमर गे कि मला? हेलो, एंगा लगे लगी मेंदरा लगी रई होते होरमर गे। लगे अक्कुन एंगा लगे लगी रई होरमर गे मेंदरा लगी रई, जोहार। ओलगदन। इन्ना ता जे कत्था मना लगी रई, ईद रई क्लास 12th नू घाघरियन ता जोगियस। ईस कत्था मना, ईद क्लास 12th नू 50 नंबर आबो, 50 नंबर आबो लेखा बरई। लगे, ठीक रई। इन्ना नम्है संस्कार ने नवीन भगत, प्रियंका कुमारी, मनोहर केरकेट्टा, सुनील कुमार उराँव, रुपेश टोप्पो और बिरसा खलखो, राजू उराँव। ते इन्ना ता जे खीरी रई, जो खीरी रई, ईद रई कुँड़ुख़ ख़द्द खीरी अरा डंडी पोथी ती होचका रई। ई होरमर जोहार बआ लगनर, सुचिता कच्छप जोहार बआ लगी रई। ते ई जे टीप रई घाघरियन ता जोगियस, ई टीपन टूड़ुस रअदस इग्नेस कुजरस। इग्नेस कुजरस। इया नू ओन्टा घाघरियन ता ओन्टा हन्नी पद्दा हिके, असन ओन्टा आलस रअदस, आस गही नामे रई, ओन्टा ओरतोस आलस रअदस, आस गही नामे रई जोगियस। ई खीरी नू बग्गे मल तेंगका रई। बस इदिम बग्गे तेंगका रई, ईस गही कत्था तेंगका रई। ईस एकस आलस रहा, एन्देर पद्दा नू नना लगियस, एन्दरा ईस गही नलख रहा। इदिन इया नू खीरी नू तेंगका रई। इदिन तेंगका रई कि ई बग्गे आस नलख जे नना लगियस, आ पत्त नू आस गही एन्देर फायदा मंजा। आज का हम जो कहानी की चर्चा करेंगे, वो है घाघरियन ता जोगियस का। इसके लेखक हैं इग्नेस कुजूर। इसके जीवन की पद्धति के बारे में, जो ये अपने जीवन में जो करता है, अपने गांव में, अपने गांव के लोगों के साथ जो व्यवहार करता है, वही इस कहानी में बताया गया है। ठीक है, कुछ दिनों बाद हो सकता है आपको इसका CC button on रहे, क्लोज कैप्शन बटन, आप उसका हिंदी अनुवाद देख सकते हैं। हम लोग बात करते हैं। ई पुथी नू जे याद इन्ना लेखा जे कत्था रई, आद रई नामे, नेखा एन्देर नामे रहचा अदिन। जोगियस गही ताख़ा गे नामे रहचा चौरी। ठीक? ई चौरी जे रहचा, आस ताख़ा रहचा, अदी कत्था मेना लगिया, ईस अख़ा लगियस, एकस आलस रअदस। इसलिए जोगियस जे बआ लगियस, अदिन चौरी नना चिआ लगिया, बग्गे हन्नी अम्मल नना लगिया। ईस गही 100 जना ख़द्दर रहचर, जोगियस अरा चौरी 100 जना ख़द्दर रहचर। इय्या नू हुरमी ती कोहाँ जे रहचा, आस तंगदस रहचस। आस गही बेंजा मंजा केरकी रई। अदी ती तोहाँ कोहाँ बा तंगदस ती जरा सा सन्नी तंगदा रहचा, अदी गही हूँ बेंजा मंजा केरकी रई। ईर गही नती नतवार हूँ रहचर। पहें ई खीरी नू जे कत्था, ओन्टा दो ठो कत्था तेंगका रई, आद एका बारी ता कत्था तेंगका रई, आ बेड़ा नू जोगियस गही उमर जे रहचा, आद 45 ती 50 गही मझी नू लेखा रहचा। परफेक्ट जो टाइमिंग रई, माने एबगा आद उमर मन्ना चाही, आद इया नू मला तेंगका रई। ई ईस गही जे ईस एड़पा रहचा कोहाँ पद्दा नू। ओना मोख़ा की ख़ज्ज गुट्ठी उपजारा लगी, यानी ख़ेस्स गुट्ठी उपजारा लगिया, आद बढ़िया से उपजारा लगिया, ढेर बग्गे मना लगिया। ओना मोख़ा की ईस गुसन कोनो कमी मला रहचा। खिलपायत ईस गही नू मल रहचा। पहें ईस तंग्हा गुसन नलख नना गे ओन्टा जोंख़स हूँ उइका रहचस। और हुरमी नलखन ईस तानी नना लगियस। एड़पा ढेर कोहाँ ले रहचा, पद्दन हुरमी ती कोहाँ रहचा। पहें ईस गोल्लस मल रहचस। ढिबा कोड़े ती रहचा, पहें ईस गोल्लस मल रहचस। अरा ईस गुसन ढेर बग्गे ओना मोख़ा गे अड्डो गुट्ठी, बड़ा गुट्ठी हुरमी रहचा ईस तंग्हा गुसन। आर हुरमी नलखन ईस तानी नना लगियस। चाहे आद ख़ल्ल उखड़ी ता नलख नन्ना मनो, एड़पा ता नलख नन्ना मनो, एकसन हूँ नन्ना रओ, ईस हुरमी नलखन तानी नना लगियस। अरा नलख नन्ना नू ईस जरा सा हूँ लंडी मल मना लगियस। एकदम। ख़ल्ल काना रई, ख़ल्ल उखड़ी नन्ना दरा बरना रई, एड़पा नू नलख एड़पा रई, घासी भुसा बड़ा सा एन्दरा हूँ नलख नन्ना रई, आस नना लेवा लगियस। ईस लेकिन ढिबन बहुत अरबा अरबा उइया लगियस। एकअम जे ढिबा रई, जुक्की जुक्की धीरे धीरे ईस खर्चा नना लगियस। ओंघोल नू हुरमी ढिबा मला मुंजा लगियस। ओना मोख़ा गे ईस गुसन रहचा, पहें ओना मोख़ा मला लगियस ईस। एकासे, ई ख़ीरी नू तेंगका रई, ख़ीरी नू तेंगका रई कि ईस एड़पा नू दुधी मना लगिया, दुधी मना अड्डो गुट्ठी रहचा, गाय गुट्ठी रहचा, अदी ती ढेर बग्गे दुधी मना लगिया। पहें ईस दुधी मला ओना लगियस। बआ लगियस अरे दुधी पचवा पोलदन, तो दुधी एन्देर नना। तो दुधी गही ईस एन्देर नना लगियस, ईस घी कमावा लगियस। आ घी कमा दरा अदिन बीसा लगियस। तो बआ लगियस कि अरे भाई दुधी उइका रओ ता खराब मनो कालो। पहें घी रओ होले अदिन एन तीखिल मला ओना लगियस। एकदम खस्टवा वो तीखिलन ओना लगियस। लाल नील लेखा एथरो गुट्ठी, जा चोप्पे गुट्ठी मल रओ, अबड़ा सब। अरा अन्ने लेखा इसन तीखिलन ओना गे खूब रिझ ती ओना लगियस, बढ़िया से। अमख़ी तमख़ी बग्गे मा मोख़ा लगियस, बस अड़ख़ा तड़ख़ा दी मोख़ा लगियस, अड़ख़ा गुट्ठी दी मोख़ा लगियस, ख़ेंसो अड़ख़ा रई अदिन। ख़द्दर गुट्ठी गही एकसन मेंजका चत, बाचा चे कि एमा मास्टर गुट्ठी एन्ने तेंगनर, ईस कत्था मेंजका चस। तीखिल जे रई चोप्पा गुट्ठी मनी बढ़िया से मला हनी एलखाचका मनी। तो आ तीखिल नू हनी विटामिन मनी बग्गे। आ जेत्ता भी विटामिन पन्ना रई, आ अड़ख़ा नू मनी। इदी ती इदिन शरीर मजबूत मनी। ईस मेंजस लचकाचस। ख़ने अख़ा लगियस के रे, इबड़ा लेखा मनी, जे अड़ख़ा गुट्ठी मोख़ोत गुट्ठी, इयन ढेर बग्गे विटामिन और पन्ना रई होले ती शरीर मजबूत मनी। बाद ईस अदिन दी ओना मोख़ा लगियस। बग्गे चिहुट मल नना लगियस कि एंगा गे घी मोख़ना रई, से सेवई मोख़ना, इबड़ा सन मला। बआ लगियस जब इजगुत एंगा ख़क्खरी करते एन्देर मोख़ोन। अबड़ा रिझ ती चाव ती ओना मोख़ा लगियस ईस। मंडी हूँ। अरा एड़पा गुट्ठी तो बढ़िया रहचा ईस, एन्ने तेंगका रई। तो बग्गे ईस हनी मन, अन्ने लेखा हुरमी ढिबन जमच जमच नना ती उइया लगियस। पहें ईस जे रहचस, ईस शहर नू काला लगियस, शहर नू काला लगियस, ईस कचहरी काला लगियस। कचहरी एन्दरा आस केस मुकदमा गुट्ठी नू इबड़ा सब नू खूबे काला बरआ लगियस। ख़ल्ल उखड़ी ता केस मुकदमा गुट्ठी रई, अइय्या नू काला लगियस। ख़ल्ल उखड़ी केस मुकदमा रई, अइय्या नू पूरा एकदम इजा दरा हुरमी नलख नन्ता लगियस गुट्ठी। एकदम ख़ोख़ा मल रआ लगियस। अरा वकील हूँ नना लगियस। और वकीलस गही जे फी गुट्ठी चिअना रई, अदिन चिअना नू ख़ोख़ा मल रआ लगियस। ढिबा ईस मल मुंजा लगियस, पहें वकीलर गही जे ढिबा चिअना रई, जे फी रई, अदिन चिअना ती ख़ोख़ारा मल लगियस। अरा वकीलर एकासे बआ लगियर, इदिन एन्ने नन्ना रई, एन्ने नन्ना रई, ईस अदी लेखा दे एन्ने लेखा नना लगियस ईस। मल ख़ोख़ारा लगियस। ओन्टा एन्ने लेखा दिम इय्या नू कत्था तेंगका रई कि ओन्टा पद्दा ता रअदस जोंख़स, आस तनका गस केस चलरआ लगिया। ख़ने ईस केरका रहचस, केस नंजर चलरा लगिया केस गुट्ठी। तो वकीलस भी फाइन चिचका रहचस। तो केस गुट्ठी मना लगिया, हने वकीलस जे रहचस, जे हने जोगियस वकीलस रहचस, आस लग्गिया कि हने जो आस के एनका केस बअदस के मने ख़ल्लन ख़ेंदका रअदन। तो एन्देर कि ईस कागज पत्तर ती बड़ा मजबूत रआ लगियस। ख़ल्ल ख़ेंदका गुट्ठी एकासे तो कागजन गुट्ठी जोगवाचस दरा उइका रहचस। तो आस अदिन प्रमाण रूपे नू चिच्चस असन वकीलस कि नीन इदिन एदा जज साहेबसन, जज साहेबसन, हाकिम, यानी जज साहेबसन बाचका रई हाकिम। तो हाकिमस नीन एदा, आस अख़ोस, तो वकीलस जे रहचस थोड़ा सा हने ईस केरस ख़ेबदन बाचस। ठोकवा कहूँ न हुजूर, लिखंत मुदभारे बकतम का भया। तो अरे भाई, नीन तेंगा असन कि भाई जे एंगा असन कागज पत्तर रई, तो असन बई गे एन्देर कत्था रई। आस तो बई ते बादस के ख़ल्ल मल बीसका रई। पहें एंगा असन प्रमाण रई के ख़ल्ल एन ख़ेंदका रअदन। पता मला एका बारी जोगियस पचगिस ती ख़ल्ल ख़ेंदियस लोच्चस, इदिन निकिर हूँ अख़ा पोल्लका रहचर। बल्ला लगिया निकिर हूँ। पहें आस असन प्रमाण रहचा ख़ल्ल ख़ेंदना बीसना गे। ख़ने केस जित्तस केरस। इबड़ा सब दिन कत्था चिचका रई। इय्या नू खीरी नू तेंगका रई कि जोगियस गही एड़पा कोहाँ रहचा। खीरी नू तेंगका रई, ई खीरी गही जो माने लिंक रई, एन डिस्क्रिप्शन नू चले कालके अजगो ती डाउनलोड ननके लोके निमा गे ख़क्खरो कालो, और ओन बेड़ा खीरिन बचके। ठीक रई? इसन हुरमी शॉर्ट नू तेंगा लक्कादन। तो ओन बेड़ा ती कत्था तेंगका रई इय्या नू कि हाँ, तेंगा लक्कन के इसन एड़पा नू रआ लगी तेंगका रई इय्या नू कि एड़पा पल्ली नू ईस मल रआ लगियस, चाली गुट्ठिन मल रआ लगियस ईस। चाली नू ईस मल रआ, ईस एकसन रआ लगियस ईस, ईस रआ लगियस ख़ल्ल उखड़ी गुसन। एकसन बटगी रई असन रआ लगियस। एन्देरगे कि बटगी गुसन रअना ती आस ख़ल्ल उखड़ी ती जे बटगी नू जे भी लक्की रई, अदिन आस ख़ापोस लोस। आस जरा सा भी ख़ोख़ारा एन्दरा के ख़न्दरा उठे रआ लगियस, निके रआ लगियस, आ निकिर हूँ असन अंड़सियर, वो पड़ाक से ईस चोआ काला लगियस। ने रई, ने रई, ने रई, ने रई, ने रई, ने रई। एन्ने लेखा मना लगियस। ईस एन्दरा के ख़ेत तेर हूँ बरो अदिन हूँ कोरा मल चिआ लगियस। ईस ख़ापते रआ लगियस। निकिर अंड़सेर केरर, पड़ाक से अंड़सोस कालोस, जरा सा हूँ खड़म खुड़म मंजा, अंड़सोस कालोस, अदिन केबा हेलरोस, चटका चिओस, एन्ने लेखा चिचका। ख़ने पद्दा ता आलर हूँ ईस ती खिसारका दिम रआ लगियर। एकसानी काला लगियस हूँ तो खड़पत्ता दर काला लगियस, खड़प, खड़प, खड़प नन्ते काला लगियस। आलर हूँ एरा दरा दू, ई आलस ठीक मल्लस। पहें आलर आस ती एल्चा हूँ लगियर। ईद इय्या नू तेंगका रई। और ओन्टा खीरी रई, पद्दा नू ओन्टा पकलुस रअदस। तो आस गे हूँ ख़ल्ल उखड़ी रई, बटगी गुट्ठी रई। तो आस गे जो कुंडी रहचा, आ जरा सा एटरा केरकी चा, खुटरा केरकी चा। ख़ने आस कुबी ता अम्म तोथरा लगियस, ख़ने आद उरखा मल लगिया बग्गे, अम्म हुरमी चुरखा काला लगिया, खतरा काला लगिया। ख़ने पकलुस गही ताख़ा रहचा सोमरी। सोमरी एन्देर मंजा आद घोखचा के एन्देर मल कादन एन चौरी जोगियस ताख़ा ती नेदन लोदन अदी गे कुंडी, कुंड होदन, अरा अदी ती एन अपना ख़ल्ल उखड़ी नना लोन। एन्ने लेखा मल्ला कि आद ख़ेंदा मल सका लगिया, पहें ख़ेंदा बेद्दा लगिया। मंजा एन्ने केरकी चा कि पकलुस बआ लगियस कि अच्छा इन्ना नलोन, नेला कालोन, नेला कालोन, नेला कालोन, इन्ना कालोन, नेला कालोन। एन्ने बाते, बाते, बाते आस गही ढेर उल्ला कटिया केरा। ढेर उल्ला कटना मझी ती दी आस गे लग्गा हेलरा कि भई अक्कुन आस मल बढ़िया से मल अंदरस त ख़ल्ल उखड़ी आस गही ख़ाया हेलरा। ख़ने एकासे ननोन, ख़ने बाचस अच्छा ठीक रई, ख़ल्ल उखड़ी तेंगा ख़ाया लग्गी रई, कला दरा हनी जोगियस उस्ते कुंड अंदनु बरआ। अदी ती अंदरे, अदी ती ख़ल्ल ती पटवादन चिदन। ख़ोख़ान जोक उल्ला हूँ गहड़ी ख़ोख़ा कला दरा अंदनु बरओन इदिन। अन्नेम केरा सोमरी, सोमरी केरा असन, केरा दरा हनी नेआय गे काला हेलरा, ख़ने जोगेस सीरियस रहचस, तो जोगेस अख़चस केरस कि बरआ लगी रई हनी सोमरी, तो ईद बरओ दरा एन्दरा किन्ने हो, ख़ने पड़ाक से बले सुन रसस केरस, बाचस एन्दरा रई मल रई, कत्था उठे में हेलरस उठी। तरा ख़ोख़ा नू बाचा सोमरी कि भाई एंगा गे कुंड चाहिए। ख़ने निंगा बाचका मदस पकलोस कि अगर आर गे एन्दरा एक नलख रओ कुंड गे होले अमके होआ गे। तो बाचा ठीक रई, नीन निकला किरते नीन। इदा अख़चा केरा कि एन्ने लेखा कत्था रई कि भाई। ता तो सोचा के घोखचा के एन एड़पा तरा कोरोन कालोन, और चौरी संग कत्था उठे ननोन, और ले हूँ होन बढ़िया से। पहें ई जे जोगेस रहचस बड़ा चलाक रहचस, अख़ा लगियस। ई कोरचा केरा होले भाई ओन्टा चीज होना बेड़ा नू बरचकी रई, दो ठो, एड़ ठो आलू नू होदरा उठोई। तो बाचस मले एकाद चाहिए अदिन रई। आस कोरचस। एन्दरा एरियस तंग्है एड़पा नू, बड़ा चलाक रहचस, एड़पा भितरी कोरचस दरा एरियस, एकाद हुरमी ती पच्चा कुंड रई मला, अदिन ओथरा ती चिच्चस। अख़ा लगियस कि बढ़िया बचियो कहीं आद खोटरा केरा होले, तो आस केरस दरा बाचस कि चिच्चस बाचस कि अरे ईद हूँ एंग्है हूँ कोड़े मल्ला, जरा जरा चुरखा लक्की रई, एन इदी ती इदिन नलख नना लक्कादन। एकासे हूँ काम चलवा लक्कादन। अंदा निंग्है हूँ मना ओंगी तो नना लोहे। तो आद अख़ा लगिया कि भाई इस तेंगन ठगचकादस, पहें अजगुत तो चिच्चस दरा उरखस केरस, उरखा केरस सोमरी। ख़ने आद एन्ने लेखा बाचा गुट्ठी कत्था उठे कमचा, ख़ने ईस हूँ बाचा चिच्चस कि अरे एन्ने लेखा एन्दरा कत्था नंदी? पकलूस गे हनी निम्है ख़ल्ल तरा काला लगिया हनी एंग्है अड्डो, ख़ने पकलूस केरस, दरा जो बड़ा जोर से केप्पस अड्डो नू उठे गयन, और लौन पिटना लेखा, लौन लेखा नना हेलरकचस, नना लगियस। एन एरा लक्कनन कि एंग्है अड्डो जे रहचा, एड़ अतख़ा हूँ मल मुक्की रहचा, अरा एन्ने लेखा ईस केप्पस। ख़ने अख़चा लगी फिर इसको तेंगे बाचस द तैये चिच्चस, खेद्दा चिच्चस। तो ईस हूँ अख़ा लगियस बाचस, अच्छा, नीन काले दरा एकसन काले बरे तने निसन दिंग। तो एन्ने लेखा कत्था इया नू रई। इया नू ओन्टा कत्था तेंगका रई, उन्दुल ढेर उल्ला मंजा केरा, ढेर रहते रहते ढेर पच्चा उल्ला मंजा केरा, ख़द्दर उठे हूँ कोहा मंजर केरा, इसके नती पत्ते रहूँ। जोगियस रअदस हनी ख़ल्ल नू, तो असन एदस आड़ी उसन, एन्दरा के ख़द्दर एन्दरा अरख़ा उठे लक्कना। तड़ाक से अंड़सियस आस, भाई एन्दर कत्था मना लक्की रई। ख़ने अंड़सियस देरस के ख़द्दर उठे रहचा, हनी ओसगा उठी, लाता उठिन, एरा लगियर उठी, ओसगा पिटा गे ले, ता अरख़का रहचर। ख़ने अरख़े उठे आड़ी उठिन। ख़ने ईस जोगियस खिस लग्गिया केरा। ख़द्दा धचा दो चमेटा चिच्चस, पूरा जोर से। ओन्टा से तो ख़ल्ल एकदम पुखा केरा पूरा। पुखा केरा, पहें एन्दर नना और चले केरा, इसके बाद अपना ते खेद्दा चिच्चस। और फिर सीरियस अरे, एंग्है आड़ी तो खोटरा केरकी रई। तो आस आड़िन पूरा उठा हेलरस। उठना गे नलख दिम नना हेलरस, आ बेड़ा दिम चेंप बरचा केरा। चेंप बरचा केरा, तो चेंप बेड़ा नू ईस ननोस एन्दरा। ख़ने चेंप हूँ बरआ लक्की, बस मला, मला, मला। आड़ी उठना खूबे जरूरी रई। ख़ने आस आड़िन उठा हेलरस। चेंप हूँ बरआ हेलरा, ख़ने अरे, मला, मला, आड़ी उठना जरूरी रई। चाइते, चाइते आस आड़िन उठचा चिच्चस। एड़पा अंड़सियस। ख़ने ख़ई ख़ेड़ो मेंजस कि एकसन केरकादस। ये सनिया तम्बस, माने तन्नत्ती तम्बस, बादस सनिया तम्बस एकसन रअदस। ख़ने तंग्है ख़ेड़ो तेंगे कि भई आस केरकादस ने मीटिंग सीटिंग नू केरकादस, उठी बैसकी नू केरकादस। तो ईद एन्दरा बैसकी गुट्ठी रई, नलख गुट्ठी अम्बा दरा। एसन ढेरी बगना ले ख़ल्ल उखड़ी नू रई, नलख रई, आड़ी उठना रई, इबड़ा सब नलख नना रई। एस एकसन कुद्दका कुद्ददस ईस। तो मला ईद हने ख़द्दर गे ले नम्है राजी गे ले दी नना लक्कादस। ख़ने अरे ख़द्दर राजी गे ले एन्दरा नना लक्कादस। एड़पा ता नलख ननोस, होले अदी ती जे खुर्जी बरो, आद ख़द्दर गे नलख बरो। एन्ने बैसकी नन्ना ती एन्दरा मन्ना बरो। तो बाचा, ख़ेड़ो हूँ बाचा कि भाई नीन एन्दरा नना लक्कादय, नीन एन्दरा चाय लक्कादय, एन्दरा जरूरी रहचा उठना उठी, मला बहुत जरूरी रहचा। एंगा पैरी काना रई, और उठना रई, एरना रई। तो एन्ने बादरस तंग्है ख़न्दरस के सब। अच्छा, ठीक रई, जे भी रई निंगा पैरी बके कालके। नेला पैरी मंजा, ख़ने केरा दरा एरी तंगस ख़ड़ो कि एरा लक्की रई कि आस असन इदी कुड्डी धरचका दिम अन्ने ले कटका रअदस आस। एन्देरगे आस पैरी केरके चाहे बरके पूरा बीड़ी मंजा केरकी, बिड़ना मंजा केरकी, अक्कुन जे सुरखा मल लक्कादस, एन्देर नलख रई। ते एड़पा भितरी कोरचा दरा एरी, अहन त आस रअदस तो असन, पहें आस कुड्डी धरचका एन्ने लेखा, एकदम टाइट ले एकदम पूरा रअदस उठी, एकदम कठुआरकादस पूरा, पूरा शरीर कठुआरका रई। तो अख़चा केरा ईस गही लीला मुंजरा केरकी रई। बस, खीरी इदिम बग्गे मुंजरी काली, इसन इदी। खीरी नू बग्गे कोहाँ खीरी हूँ मला, सन्नी खीरी रई। जुगियस गही बग्गे कत्था मला, इया नू जे रई जुगियस गही कत्था जे रई, ईद बात आ रई चरित्र चित्रण। इया नू जे चरित्र चित्रण गही जे कत्था मंजकी रई, ईद पात्र, चरित्र चित्रण मनी पात्र ती मनी, मखले आर गही नलख ती मनी। ते इसन जे जुगियस गही जे कत्था नंजका रई, चरित्र गही चित्रण नंजका रई, आद आस गही नलख ती नंजका रई कि ई आलस एकस रहचस, कइयाँ रहचस, ढिबा बछुआ लगियस। पहें ईस एड़पा पल्ली धन खुर्जी बेंदाना के लिए एकदम तैयार रआ लगियस। आद इदी के लिए आस केस लड़ना मनो, एन्दरा नना मनो, आस नना लगियस। इन्ने लेखा कत्था दी इया नू चिचका रई। ई खीरी प्रमुखता रई चरित्र चित्रण गही। इया नू तेंगका रई एका ने लेखा आलर एकस नलख नन्नर। नीम इदिन बचआ ओंगदर, बचआ के लिए डिस्क्रिप्शन लिंक नू काल के असन लिंक चिचिलोन, अजगो ती नीम डाउनलोड ननदर खीरिन बचआ ओंगदर। ठीक रई, ओन्टा कत्था और रई, एतवार उल्ला नाम सीजीएल गही क्वेश्चन गही प्रैक्टिस ननोत। एतवार गही 9 बजे ती। ठीक रई, 9 बजे ती एंग्है प्रयास रओ, 9 बजे ती नन्ना गे, एन्दरा गे नलख मंजा होले 9:30 बजे पक्का रओ। 9 बजे ती एतवार गही सीजीएल गही प्रैक्टिस सेट मनो, आ बारी नाम लाइव प्रैक्टिस सेट ननोत, आ बग्गे ती बग्गे नन्ना गे प्रयास ननोत। चाड़े चाड़े नन्ते कालोत और चाड़े चाड़े मनते कालो। ई गुट्ठी तक नू नेला पुना खीरी होआ दरा बरोन आ गुट्ठी दव माख़ा होरमारिन। निकिरी, दव माख़ा। नंबर नोट नना लोहा बालक कादन, 9835855338। ठीक रई? दव माख़ा।